सज्जन भक्त मानकर किसी अभाव नहीं। तेरे ये देश को कहुच्छी साधु संतर देश भारत। आउ कौन सी देश को साधु संतर देश बोली कहुए? साधु संतर देश अमेरिका, साधु संतर देश रूसिया, ये शब्द कौटी ना केवल यही अच्छी साधु संतर देश भारत। भा कहले कौन? भा कहले ज्ञान। ज्ञान समृद्धि ज्ञान जो विचार रही, ज्ञान जो प्रतिष्ठा लाभ कर दिवस ये कथा को जब आपण माने विश्वास करेंगे ताहले भारत वर्ष गोटे महाभारत युद्ध होता कौटी धर्मक्षेत्र स्वरूपी कुरुक्षेत्र आज हरियाणा प्रदेश। अर्जुन युद्ध करने को जाइए किंतु धनु तले थई मुंडे हाथ दे गोटे अबुझा लोक को बुझेवा जो जो कथार आवश्यक थिला गीता गीतार दुईटी अंध तीनोटी कृष्ण। आमे कहूँ कृष्ण गोटे कि गीतार तीन जन होती कृष्ण, दुई जन होती दुईटी अंध किए? गोटे होती धृतराष्ट्र जन्मांध, से जन्म आउ गोटे अंध होती संजय। आखिरीटा अच्छी यही आखिरे से महाभारत युद्ध को देखी पार। से धृतराष्ट्र पाखे बसी महाभारत युद्ध में कौन कौन घटुची ताकि से वर्णना कर अर्थात सामाजिकता कर ये आखि की माने व्यास धृतराष्ट्र पंडुंकर धृतराष्ट्र पंडु विदुरंकर बापा व्यासदेव ताकू दिव्य चक्षु प्रदान। ये चक्षु थिला आउ गोटे चक्षु देले जो चक्षुरे से गुरु सभा तले प्रसाद भितर बसी अंदर धृतराष्ट्र को कौन कौन घटुची गोटी गोटी कर जड़े आखि रखा अंध आउ जड़े आखि थिबा अंध। धृतराष्ट्र होते आखि रखा अंध, संजय होती आखि थिबा अंध। ये दूरी जाक अंध। तीनोटी कृष्ण किए? गीतार तीनोटी कृष्णकर कथा कहुए, भागवत तो गोटे कृष्ण कथा कहुए किंतु गीतार तीनोटी कृष्ण किए? जड़े होती श्रीकृष्ण। जहाँ कहुच्छी कृष्ण नाम रे पाप क्षय जेते करी नपारे पापी पाप बड़ो नाम संकीर्तन
ଭାଗବତରେ ନାରଦ କହିଛନ୍ତି କଳି ଯୁଗରେ ଏଇ ନାମଟିକି କଲେ ସମସ୍ତେ ମୁକ୍ତି ହେବେ। କୋଉ ନାମ? ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗୋବିନ୍ଦ ହରେ ହେ ନାଥ गीता प्रथम करी किए शुणिले सी होउछन्ति आउ गोटे कृष्ण जानकर नाम होती दीति कृष्ण अर्थात अर्जुन को दीति कृष्ण बोलता ये दुई कृष्ण को परे आउ गोटे कृष्ण गीता लिखिले महाभारत लिखिले सरस्वती तीर्थरे बसी सी पुणी आहरी बहुत दूर से बसिक सब माने जहाँ सुविला दूर दूरदर्शन थिला संजय से देखिले थर टीवी वर्तमान टीवी रे सब देखा जाऊँगी ना दिल्ली रे कौन घटिला अमेरिका रे कौन घटिला आमे घरे बसी देखु पूर्व कौन रेडियो रेडियो सब बार्ता गुड़ाक प्रचार होता तेणु दूरदर्शन प्रतीक है संजय दूर श्रवण प्रतीक है द्वैपायन कृष्ण व्यास व्यासकर गोटे ना हूँ द्वैपायन गीता कहले कृष्ण शुणिले कृष्ण लिखिले भी कृष्ण ये तीन कृष्ण दुईटी अंध आखि थिबा अंध आखि नथिबा से कौन कहले प्रथम धृतराष्ट्र उवाच आमे यही जगह को आसलु आमे जो बाहर भुवनेश्वर यही जगह को जीवु बोली जान से जगहटा कौटी केमितिया तार रूप केमितिया आमको जଣା नथिला आपण माने जो पहुंचले आज कौन आपण शुणिबे से कथा मध्य आपण को जना नथिला वर्तमान आमे आज एति पहुंची गलु आमे कहिबा आरंभ करू आपण शुणिबा आरंभ कले यही होउची गीता सेदिन धृतराष्ट्र प्रचार धर्म क्षेत्र कहले कौन आमे जोटी बहिचु इटा कौन अधर्म क्षेत्र कि इटा धर्म क्षेत्र धर्म क्षेत्र पर आउ गोटे शब्द आईला कुरुक्षेत्र ये धर्म क्षेत्र में आमे बहिचु घंटा कि 1.5 घंटा कि अध घंटा रही ना कुरुक्षेत्र कहले कर्म क्षेत्र आमे दिए जोटी जो काम करूचे से कर्म क्षेत्र बा कुरुक्षेत्र यही धर्म क्षेत्र आ कुरुक्षेत्र ये दुईटी क्षेत्र रे अछंती समवेत आमे आसिला बेलू जगन्नाथंकर आरती ब्राह्मण ठाकुर आरती कर किए घंट बजाऊँ किए मादल बजाऊँ किए हुलुहुली पकाउं किए दर्शन समवेत
ବର୍ତ୍ତମାନ ସମବେତ ବିମୁକ୍ତବ ବଳିଆ କହୁଛି ମୋର ପିଲାମାନେ ଏଠି ବସିକିରି ମତେ ସହଯୋଗ କରୁଛନ୍ତି, ଆପଣମାନେ ନିରବ ଉପରେ ବସି ଶୁଣୁଛନ୍ତି। ସମବେତ ବିମୁକ୍ତ ଆପଣ ଦେଖିବେ ଗୋଟେ ପରିବାରକୁ ଆଗ ଗୋଟେ ପରିବାରକୁ ଯାଆନ୍ତୁ। ପରିବାରଟା ହଉଛି ପ୍ରତ୍ୟେକ ପରିବାର ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର ସ୍ୱରୂପୀ କୁରୁକ୍ଷେତ୍ର। ପ୍ରତ୍ୟେକ ପରିବାର ସେଠି ବୃନ୍ଦାବତୀ ଅଛନ୍ତି ଧର୍ମକ୍ଷେତ୍ରର ପ୍ରତୀକ। ସେଠି ବଡ ବଡୁଆ ଅଛନ୍ତି ରୋଷେଇ ଘରେ ଧର୍ମକ୍ଷେତ୍ରର ପ୍ରତୀକ। ସେଠି କାର୍ତ୍ତିକ ମାସରେ ଆକାଶ ଦୀପରେ ପିତୃପିତାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ତେଣୁ ସେ ଧର୍ମକ୍ଷେତ୍ରର ପ୍ରତୀକ। ସେଠି ବାପା ଅଛନ୍ତି, ମା ଅଛନ୍ତି। ବାପା ମା କିଏ? ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ। ତେଣୁ ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର ସ୍ୱରୂପ। ଭାଇ ଭଉଣୀ ଅଛନ୍ତି, ସିଏ ପୁଣି କିଏ? ସେ ଦି ଭାଇ ହଉ, ଚାରି ଭାଇ ହଉ, ପାଞ୍ଚ ଭାଇ ହଉ। ରାମ, ଲକ୍ଷ୍ମଣ, ଭରତ, ଶତ୍ରୁଘ୍ନ, ଶାନ୍ତା। ଶାନ୍ତା ବୋଲି ଗୋଟେ ଭଉଣୀ ଦେଖା। ପ୍ରତ୍ୟେକ ପରିବାର ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର ସ୍ୱରୂପୀ। ଆଜି ପ୍ରଥମାଷ୍ଟମୀ, ମାର୍ଗଶିର ମାସର ପ୍ରଥମାଷ୍ଟମୀ। ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୁଅକୁ ଆଜି ସମର୍ପିତ କରାଯାଏ। କାହିଁକି? ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ ବଳଦେବଙ୍କୁ ଆଜି ବରୁଆ କରାଯାଏ। ଆଜି ଏଣ୍ଡୁରି ପିଠା ଭୋଗ ହୁଏ। ତେଣୁ ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର କୁରୁକ୍ଷେତ୍ର ପ୍ରତ୍ୟେକ ପରିବାର। ବାପାଙ୍କୁ ପଚାରିବ ତମେ କଣ କରୁଛ? ନା ମୁଁ ଏଇଆ। ମା ତା କାମ କରୁ, ଭାଇ ତା କାମ କରୁ, ପୁଅ ତା କାମ କରୁ। କିନ୍ତୁ ପ୍ରତ୍ୟେକ ପରିବାର ହଉଛି ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର ସ୍ୱରୂପୀ କୁରୁକ୍ଷେତ୍ର। ଯେଉଁ ପରିବାରରେ ସମବେତ ନାହିଁ, ସମନ୍ୱୟ ନାହିଁ, ପରସ୍ପର ଭିତରେ ସନ୍ଦେହ, ଗାଳି ଗୁଲଜ, ମାଡ଼ଗୋଳ, ମାଲି ମକଦ୍ଦମା, ସେଟା କେବେ ହେଲେ ବୈକୁଣ୍ଠ ସମାନ ଆମେ ପରା ସମସ୍ତେ ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର ରୂପୀ କୁରୁକ୍ଷେତ୍ରର ପ୍ରତୀକ। ଆମେ ନିଜେ ଆମ ଧର୍ମକ୍ଷେତ୍ରଟା ପ୍ରତ୍ୟେକ ଜୀବନର ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର କୋଉଠି? ହାର୍ଟ, ହୃଦୟ। ହାର୍ଟ ଇଜ ରେସିଡେନ୍ସ ଅଫ ଲଭ। ଇଏ ହୃଦୟର ଭଗବାନ। ଏଇଠି ଭଗବାନ ଅଛନ୍ତି ଆତ୍ମା ରୂପରେ। ଗୀତାର 5ମ ଅଧ୍ୟାୟରେ ସେ କହିଛନ୍ତି। ସ୍ୱଳ୍ପ ସମୟ ଭିତରେ ଏତେ କଥା କହିବ। ଇଏ ଯଦି ହେଲା ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର, ତାହେଲେ କୁରୁକ୍ଷେତ୍ରଟି କୋଉଠି ଅଛି? ଏଇ ବ୍ରେନ ହଉଛି କୁରୁକ୍ଷେତ୍ର। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଯାହା କହୁଛି ବା ଯାହା କହିବି ସବୁ ଏଇ ମସ୍ତିଷ୍କରୁ ଅର୍ଡର ଆସୁଛି। ତୁ ଏଇଆ କହ, ଏଇ ଶ୍ଲୋକଟା କହ। ତେଣୁ ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର ହଉଛି ହୃଦୟ, କୁରୁକ୍ଷେତ୍ର ହଉଛି ମସ୍ତିଷ୍କ। ଇଏ ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର ସ୍ୱରୂପୀ କୁରୁକ୍ଷେତ୍ରଟା ବେଳେ ବେଳେ ଗଣ୍ଡଗୋଳ ହେଇଯାଉଛି। ତା ଗଣ୍ଡଗୋଳର କାରଣ କଣ? 1ରେ ମଦ, 2ରେ ମାଦକ, 3ରେ ଈର୍ଷା। କେହି କାହାକୁ ସହିପାରୁନାହାନ୍ତି। ମଦ୍ୟ, ମାଦକ, ଈର୍ଷା, ସ୍ୱାର୍ଥ। 4ଥରେ ସ୍ୱାର୍ଥ, 5ମରେ ଅହଙ୍କାର, 6ଥରେ ପ୍ରତିଶୋଧ। ସେ ମତେ ଏମିତି କହିଛି
मुझे एमती करे परिवार गुड़ाक दरकार परिणत हो जीवन होची धर्म क्षेत्र रूपी कुरुक्षेत्र पांडव पांच भाई ये पांचटी आंगुठी होची पांडव पांच भाई गोटे कौटी भोग कलानी आउ गोटे कौटी काऊ आनिबा आउ गोटे कौटी खर्च करिबा आउ गोटे कौटी काऊ सुझिबा आउ गोटे कोला जाउना चिंता न करो चिंता मणि खाई नहीं पड़ेगा यही होगी पांडव जो लोकटा कौटी भोग कलानी थरे भावतु ये सालेपुर अंचल पृथ्वीर कन्याकुमारी भारत कन्याकुमारी पर्यंत हिमालय कुमारिका पर्यंत प्रति राज्य को जहाँ देखी भोग कलानी माँ भोग कलानी भोग कलानी माँ भोग कलानी माँ अनेक खाइबा को पाउना आज भी अनेक राति पाइले खाइबा कौन खाइबे कौटू आनिबे ये कथा चिंतार आज अच्छा भोग कलानी आउ गोटे आंगुली कौन काऊ आनिबी कौन तते मु देबी से लोक की निर्धनी तार दबा मन अच्छी किंतु से दे पारुनी ये देखुची भोकिला गाई दिए बुलुची भोकिला कुकुर दिए बुलुची भोकिला बिलेई दिए बुलुची भोकिला छुआटा कांदुची किंतु से किसी दे पारुनी ता पाख आंगुली कहूची मु आज करज करी मो परिवार को बचे से किए बापा भोग कलानी कहूची संतान पुओ झील काऊ आनिबी कहूची माँ करज करी सी हूँ बापा ऋणम कृत्वा घृतं पिबे आउ गोटे आंगुठी कहूची अरे करज कर सी हूँ अजा आमर हिताकांक्षी अरे करज करू जे सुझिबू केमी बेले गुरु कहते जड़े साधकात्मा कहते जड़े हितकांक्षी कहते चिंता न कर चिंता बयस केते मत बयस 40 तुमको बाबू केते वर्ष है 60 आउ जने कहबो मत 90 वर्ष है आउ के कहबो मत 70 वर्ष है अरे तू आउ केते वर्ष दुनिया रे केते वर्ष दुनिया रे तू बंचिबू आउ 100 वर्ष बंचिबू की हर्ष लोक 100 वर्ष कौन बची पारि मो गोड़ आउ चलुनी कि हाथ आउ चलुनी मुझे 100 वर्ष बची अद्येवा शतान्त्यैवा मृत्यु वै प्राणी नाम इदार सांख्य दोबरे कहले देहिनोस्मि यथा ते कौमारं यौवनं तथा देहान्तरप्राप्ति ईरसप्राप्ति
किए पिला बेले मरिब किए युवा बेले मरिब किए बुढ़ा हेले मरिब किए रोगरे घाटी इलो गोपालो इलो मारो हे डाक्टर बाबू कान करो किए ऑक्सीजन लागी जीव मरिब किए वेंटिलेटर लागी जीव मरिब किंतु मरिबा निश्चित जीवनटी स्वप्न स्वरूप
10ଟା ଅର୍ଥ ତାକୁ ଗୋଟିଏ ଅର୍ଥ କରେ ବିନ କଣ ପତ୍ର ଆଦା କଥା ବୁଝିବା। ତେବେ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ଭାରି ହୃଷ୍ଟପୃଷ୍ଟ ହେଇ ତୁ ଜନ୍ମ ହେଇଛୁ ନା କଣ ଖାଉ? ଗୋଟିଏ ପିଲା କହୁଛି ମୁଁ ସବୁଦିନ କ୍ଷୀର ପିଏ, ଘିଅ ଖାଏ, ଦହି ପିଏ। ବା ଏତେ ସୁନ୍ଦର ଖାଦ୍ୟ ଖାଉ ଆଉ ସେଇଟାকে ଚକଚକିଆ ହେଇଛୁ ଆଉ। ଆରେ ବାବୁ ତୁ କଣ ଖାଉଛୁ? ଧଡ଼ ଧଡ଼ କଣ ହଉଛୁ? ନା କଣ କରିବି ସାଙ୍ଗ ସାଥିରେ ପଡିକି ମଦ ପିଏ, ଗଞ୍ଜେଇ ଖାଏ, ଚରସ ବାବୁ ସୁଗାର ଖାଏ। ଆଉ ଏଇଆକୁ ଖାଇକି ତୁ ସେଇଟାକି ଧଡ଼ଧଡ଼ିଆ ହେଇଛୁ ଆଉ ବେଲରେ ପଡିଯିବ। ଗୀତା ସେଇ କଥାକୁ କହିବେ ଆଶା ବହୁତ ପାଠ ପଢିଛ, ବହୁତ ଧନ ରଖିଛ, ବହୁତ ସମ୍ପତ୍ତି କଲଣି, କିନ୍ତୁ ଭୁଲି ଯାଇଛ ଆକୁ ସବୁ ଛାଡିକିରି ଏ ଦୁନିଆରୁ ଯିବ। ଡାକ୍ତରୀ ପାଠ ପଢିଥିବା ଡାକ୍ତର ମାନେ ଆଜି ଆତଙ୍କବାଦର କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ଲଜ୍ଜା ଏଗୁଡାକ ଶିକାର ଲଜ୍ଜା। ତେଣୁ ସଜ୍ଜନ ଜଣେ ଡକ୍ଟର ଚାହିଁଲେ 1000ଟା ଲୋକଙ୍କୁ ସେ ବଞ୍ଚେଇବେ, କିନ୍ତୁ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଲୋକଙ୍କୁ ମାରିବା ପାଇଁ ଯଦି ଗୋଟେ ଡକ୍ଟର ସଂକଳ୍ପ ନିଏ ତାହେଲେ ତାକୁ କଣ କୁହାଯାଏ? ତେବେ ସଜ୍ଜନ ଇଏ ଦେହ ଛୁଆ ଘର ଖଣ୍ଡେ ଦିନେ ପୁରୁଣା ହବ। ବାଇ ଚଢେଇର କି ଯାଉଛି ବାପରେ ବସା ବାଇ ଚଢେଇର କି ଯାଉଛି ବାପରେ ବସା କେତେବେଳେ ଯାଉଛି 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 କେତେବେଳେ ରହିଯିବ ଠକ। କେତେ ଦିନକୁ ମନ ଆଚ୍ଛା ମନ ଜଙ୍ଗଲରେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ତପସ୍ୟା କରୁଥିଲେ। ରାଜପୁତ୍ର ତାଙ୍କ ରୂପରେ ମୁଗ୍ଧ ହେଇ ତାଙ୍କୁ ଜବରଦସ୍ତି ନେଇ ଘୋଡାରେ ବସେଇ ରାଜପ୍ରସାଦ ନେଇଗଲେ। ସନ୍ନ୍ୟାସୀ କହିଲେ ତମେ ମତେ କାହିଁକି ଘୋଡାରେ ବସେଇ ଏତେ ବାଟ ଆଣିଲ? ମୁଁ ତ ସେଠି ଭଲରେ ଥିଲି, ଗଛ ମୂଳେ ବଇଥିଲି, ମୁଁ ତୁମକୁ ଜବରଦସ୍ତି ବାଏ। ସନ୍ନ୍ୟାସୀ ହସି ହେ ରାଜପୁତ୍ର ତମକୁ କଣ ଆଉ କେହି ମିଳିଲେନି? ଭୂମି ତେବେ ମତେ ବା 7 ଦିନ ମୋର ତପସ୍ୟା ଆଉ ବାକି ଅଛି। ଗୋଟେ ଘର ଭିତରେ ମୁଁ 7 ଦିନ ପରେ ବାହାରିଲେ ବାହାଘର ହବ ଆଉ ବ୍ରାହ୍ମଣ ଆସିବେ, ପତ୍ର ପଡିବେ, ବାହାଘର କରିବେ ଆଉ ଆମିତି ଛବି କେଇବା। 7 ଦିନ ପରେ ଯେତେବେଳେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଯେ ଘର ଭିତରୁ ବାହାରିଲେ ତାଙ୍କ ଦେହ ଯାକ ଖାଲି ପୂଜ ରକ୍ତ।
ଧରେ ତାପରେ ଲୁଗା ଦେଇକି ବାହାରେ। ସନ୍ନ୍ୟାସିନୀ କହିଲେ ରାଜପୁତ୍ର ତମେ ମତେ ବିବାହ ହବ, ଆସ ବ୍ରାହ୍ମଣକୁ ଡାକ। ନା ମୁଁ ତ ତମକୁ ବାହା ହବାକୁ କହିଥିଲି ଯେ ଆଉ ବାହା ହେବି ନା, ତମେ ମତେ ଆଣିଥିଲ ଯେ ମୁଁ ତୁମକୁ ଜବରଦସ୍ତି ଲାଗିଲା ଖୋଜିଆ। ସେତେବେଳେ ରାଜପୁତ୍ର ଦୌଡ଼ିଲେ, ତୁ ମତେ ଛୁଁ ନା, ଛୁଇଁବେ नहीं मते बोलिबे मोड़ा सपने का करे तो काई ओड़ा छुईबे नहीं मते बोलिबे मोड़ा सपने का करे तो काई ओड़ा। এই কথা তুই এড়ে বড় লোক দিয়ে 6টা কাঠরে তো পড়ি যাইছি। আজকাল আর 6 ফুট কাঠ ବି দরকার হউনি, পুরা ইলেকট্রিক চুলারে পড়ি 10 মিনিট 5 মিনিট ভিতরে পড়ি। আরে এই কথা ପାଇଁ ତୁ ଏତେ ଗର୍ବ କରୁଛୁ, ଏତେ ହିଂସା କରୁଛୁ। ଦମ୍ଭୋ ଗୀତା କହୁଛନ୍ତି 16 ଅଧ୍ୟାୟ, ଦମ୍ଭୋ ଦର୍ପ ବିମାନ क्रोधमानस्य मेन च अज्ञानं च विजातस्य आत्मसम्मोहमासुरी ছাড়তে अकुमना करुषु साजा सनका पटादेवी कृष्णा माया सारे अकुमना करुषु साजा सनका पटादेवी कृष्णा माया। ଏତେ ସଜେଇ ହଉଛୁ, ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର ପୋଷାକ ପିନ୍ଧୁଛୁ, ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର କୋଟିଏ ଟଙ୍କାର ଘର କରିବୁ, ଏଗୁଡାକୁ ତୁ ନେଇକି ଯିବୁ। ସେଇ ଶାଗ ପଖାଳକୁ ଆଶା ରଖିବା। ସଜ୍ଜନ ନାମ ଭରୁଥା, କାମ କରୁଥା, ଚଲିତେ କଥା କରୁତେ हरे कृष्ण नाम चलिते कथा बोलिते हरे कृष्ण नाम चलिते कथा बोलिते हरे कृष्ण नाम चलिते कथा बोलिते हरे कृष्ण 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 ଆଚ୍ଛା ସଜ୍ଜନ ହରେ କୃଷ୍ଣ ରାମ। ଆଚ୍ଛା ଦେଖିବା ତମକୁ କୁହନି ଇଚ୍ଛା ହବ କହିବା। ଇଏ ଗୋଟେ କଥା ପୁରା ପର୍ବ, ତାକୁ ବୁଝେଇବି କଣ? ବାବା ଆସିବେ ଗୀତା କହିବେ। ଆରେ ଗୀତା ତ ମୋ ଜୀବନରେ ସରିନି, ମୁଁ କହିବି କଣ? ମୁଁ ତା ବିଷୟରେ ବି ବେଶୀ ଭାବି ପାରୁନି। ଗୀତା ଆମେ ପରମା ବିଦ୍ୟା। ଗୀତାର ନାଁ ବି ଲେଖିଲେ, ମୁଁ ଆଇଲା ବେଳେ ଗୋଟେ ବସ୍ ଦେଖିଲି ଲେଖା ହେଇଛି ଲକ୍ଷ୍ମୀ ବସ୍। ଗୀତା କଣ ସେଇଆ? ଗୀତା ନାଁ କଣ? ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ୍ ଗୀତା। श्रीमद् भगवद् गीता श्रीमद् भगवद् गीता ଆଚ୍ଛା ଦେଖିଲେ କେତେ ସୁନ୍ଦର ଶବ୍ଦଟିଏ, ବାକ୍ୟଟିଏ, ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ୍ ଗୀତା। ଆଚ୍ଛା
श्रीराम श्रीटा केमिति उच्चारण श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम यही श्री की नहीं कि आगे श्री कृष्ण हरे मुरारे हे राम नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे राम नारायण वासुदेव आउरी गुटे बढ़िया शब्द अछि श्री हरि श्री हरि श्री हरि साईबा श्री हरि श्री हरि श्री हरि साईं श्री हरि श्री हरि श्री हरि साईं श्री हरि श्री हरि श्री हरि साईं आउ गुटे बढ़िया शब्द अछि श्री मंदिर श्री मंदिर श्री मंदिर साईबा श्री मंदिर श्री मंदिर श्री मंदिर श्री क्षेत्र श्री क्षेत्र श्री क्षेत्र श्री क्षेत्र श्री क्षेत्र आमे भी जेते लोक बोलू समस्त मूल स्त्री अछि ना अच्छा ये स्त्रीटा को एते गुरुत्व काहे दिया मु आइला बेले देखली दुकान रे गोटे नेउआ बिके ना पूरे पिला ये गोटा गला मो फल मु याको निश्चय काली खाइबी दर पर कि न देबे गाड़ी पठे के नहीं खाइबो अच्छा सज्जन श्रीटा के गुरुत्व काहे दिया श्री माने 32 क अच्छा श्री तालबेश रफड़ा दीर्घिका श्री तालबेश रे कोन शब्द बाबू पिला माने को ऑप्शन नहीं कोई बेल आखिर आलुआ पड़े बोले आखि बुझिकी कहे तेणु ये शला कुआड़े गला हेड़ा क्या कुआड़े गला ये धूणी क्या कुआड़े गला ये बाड़ी पोषा कुआड़े गला ये धर्म छड़ा पूरा कौन भाषा मधुर विनय वचन कई दोषी बाबन आमु कौन 50,000 टका देवे आजिकल प्रवक्ता माने जुआड़े जाऊँगी 50,000 20,000 30,000 दौरान ताले आम अनंत बलिया सका आमको केते पैसा नब जे आम एक समय गपी मु कंडीशन भी किसी कर मागଣା मागଣା जीवन कही पड़ेगा शब्द कौन शब्द भेद नाम सुधे अनेक सुधे की करना धैर्य रखु डाकतु जो नाम धरी डाक जो नाम धरी डाक सी शब्द अनंत पाखे पहुंच ये विश्वास रखु
ଗଙ୍ଗାଧର ମେହେର କହିଲେ ମୁନି ମୁଖ ବେଦ ये नागटी यदि 9 थर 27 थर करि पारिबे हृदय को ध्यान करिके करिबे किंबा जगन्नाथ को मूर्ति को चिंतन करि कि राम को मूर्ति को चिंतन करि आखिर यदि लुह गड़ी पाले आ अच्छा शब्द शब्दटा कौन है शब्द कौन है लंका को किए जीव समस्त को पचरा है समस्त कहले आम जीवु जे अल्प बाटे समुद्र बुड़िकी मरिया कथा शेष पचरा है हनुमान हनुमान मूल कौन ना नहीं हनुमान किंतु कहले मुझी रामंकर यदि आज्ञा हम वो प्रभु श्री रामंकर यदि आज्ञा हम मुझे
କେଉଁ ନାମ ଧରି ପବନ ଗନ୍ଧମାର୍ଦ୍ଦନ ପର୍ବତରେ ମୃତ୍ୟୁ ସଞ୍ଜୀବନୀ ଔଷଧ ଅଛି ତାକୁ ଆଣିବ କିଏ? ହନୁମାନ। ହନୁମାନ କହିଲେ ମୁଁ ଯିବି ଆଉ ଯଦି ସଞ୍ଜୀବନୀ ପାଇବି ମୁଁ ସେ ପଥର ଖଣ୍ଡକୁ ଉଠେଇ ପଳେଇ ଆସିବି। ପାହାଡ଼ ନୁହେଁ ପଥରଟା ଉଠେଇ ଆଣିଲେ ନା ଆଉ। ହନୁମାନ ଏକା ଧରକେ ଦେଇଲେ ସିଂ ସଭା ମୁଖ୍ୟରେ ବସି ରାମ ରାମ ଶବ୍ଦ କଲେ। ତେଣୁ ଗୀତାର କେମିତି କହିଲେ ଶରଣ ନିଅ କାପନ୍ନ अरे बाबू खाली दीक्षा नहीं गले मंत्र नहीं गले कई शिष्य हुए नहीं शरणापन्न हो शरणागत धर्म ग्रहण कर शरण निय मोर पादे नटर विषय तेणु शरण जदि आम न नवा आजिकल कई क्या पाखे शरण जाए समस्त कौन हूँ समान हूँ समस्त बर्तमान हूँ ये जो हनुमान पूरा लांगुड़ करदे गोटे भावुं हनुमान लांगुड़ा करदे हनुमान पड़े लंका को आम पड़ीदेव आम परिवार को तमें किए तुम देखी हनुमान लांजा देखी बलिया गोटे हनुमान चाली चाले कि काली जदि हम पिला पढ़ीदेवे टे शुणेदेवे गोटे पढ़ी हनुमान लांगुड़ ना हनुमान मुहटा किए नुह यहाँ कबीर कल्पना हनुमान होती रुद्रावतार सी होती केसरी रत्न अंजना काली हनुमान काली पढ़ा काली क्या रहा पड़े काली दक्षिण आम ये रंग तेरे सज्जन कालवेश है शरणा कालवेश है शब्द श्रीराम हे रघुपति देखिए त्रिपन्न कला दात गुड़ाक रेड दात
सी काले लंका को जगी हनुमान गोटे चैतन्य देखे चैतन्य चटकड़ा चैतन्य बर्तमान आमरी भाया लोक रामचरित्र मानस हो श्रीमद भगवत गीता हो भागवत हो चैतन्य अरे बाबू ये बात ना ये बात लंकन से खुशी आड़ू जीवानी कथा श्री श्री कहले नित्य श्री कहले शरीर श्री कहले मस्तक श्री कहले शरणापन्न श्री कहले शब्द ब्रह्म सरे रही कालवेद रही इकार इकार किए गीतार मुख्य जगत तुम्हें क्या खोलुच ईश्वर ईश्वर सर्वभूता हृदय सर्जुन रामायण ईश्वर कोटि अच्छी हृदय पूरा हाथ मारी देखदेले कहले अर्जुन ये भागवत कौन कहले गुरु पुणी किए माता गुरु पिता सबुठारू बड़ गुरु थे मंथरा मंथरा बड़ गुरु कैके सब रामायण अच्छा आउ गुरु किए वशिष्ठ विश्वामित्र ये सब गुरु थे ये तो परे किंतु गुरु दशरथ तांको सत्य पालन करने राम गले जंगल तापरे गुरु किए जो राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न का गुरु किए राम
ରାମ କିଏ? ଗୀତାର ସାଂଖ୍ୟ ଯୋଗ। ଲକ୍ଷ୍ମଣ କିଏ? ଗୀତାର କର୍ମ ଯୋଗ। ଭରତ କିଏ? ଗୀତାର ଭକ୍ତି ଯୋଗ। ଶତ୍ରୁଘ୍ନ କିଏ? ଗୀତାର ଜ୍ଞାନ ଯୋଗ। ଆଉ ସୀତା କିଏ? ବିଭୂତି ଯୋଗ ଦଶବଧ୍ୟା। ତାକୁ ସବୁ ମିଶେଇ ସଜେଇ କହିଲେ ନିହାତି 7 ଦିନ 9 ଦିନ ସମୟ। ତେଣୁ ତାଲବେଶ ଗଲା, ଇକାର ଗଲେ। ର କିଏ? ର ଭଳା। ସୂର୍ଯ୍ୟ ଆଉ ଚନ୍ଦ୍ର ଚାରୋଟି ରସରେ ଦୁନିଆ ଚାଲିଛି। ଆପଣମାନେ ଭାବିବେ ଏମିତି କଥା ଲେଖା ହେଇଛି ଗୀତାରେ। ମୁଁ ତ ମନକୁ କହୁଛି, ଆର୍ତି ଜିଜ୍ଞାସୁ ଥାନ୍ତି ଜ୍ଞାନୀ ତ ଭରତ। ତାକୁ ବି ମୁଁ କହୁନି। ଶୃଙ୍ଗାର ରସରେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ଜନ୍ମ। ଜନ୍ମ ହେବା ପରେ ଆଉ ଗୋଟେ ରସ ହେଲା ବୀର ରସ, ତାମାନେ କର୍ମ। ଆଉ ଗୋଟେ ରସ ହେଲା ଜ୍ଞାନ। ଏମିତି 3-4ଟା ରସରେ। ଆଉ ଶେଷ ରସଟା ହେଲା ହାସ୍ୟ। ଆନନ୍ଦରେ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚିବା, ଶାନ୍ତିରେ ତାର ସଇଲା। ଆହୁରି 3ଟା କଣ ଅଛି, ତାକୁ ସବୁ କହନ୍ତି ଗାୟକ ମାନେ, ପ୍ରବକ୍ତା ମାନେ। ମୋ ପାଠରେ ସେ ପଢିଲେ 4 ପ୍ରକାରର ଭକ୍ତ। ଆର୍ତି, ଜିଜ୍ଞାସୁ, ଅର୍ଥାର୍ଥୀ, ଜ୍ଞାନ। କିଏ ଆର୍ତରେ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକୁଛି, ଏ ଗୀତାର କଥା। କିଏ ଭଗବାନଙ୍କ ବିଷୟରେ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛି, କିଏ ଭଗବାନଙ୍କର କଥାକୁ ମାନେ ଆଲୋଚନା କରୁଛି, କିଏ ଅର୍ଥ ପାଇବା ପାଇଁ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ଏଇଟା କଥା। ଯେବେ ଏ ସବୁ ଯାକ କଥା କୋର୍ଟ କରି ହେଇଛି ର ଫଳା କରୁଣା ରସ। ଗ୍ରୀଷ୍ମ, ବର୍ଷା, ଶରତ, ହେମନ୍ତ, ଶୀତ, ବସନ୍ତ, ଇଏ ସବୁ ଯାକ ହଉଛି ଏଇ 3ଟା ରସ, ସୂର୍ଯ୍ୟ ଆଉ ଚନ୍ଦ୍ର। ତେଣୁ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ଭଗବାନ ଗୀତାରେ କହିଲେ, ମୁଁ ହଉଛି ସୂର୍ଯ୍ୟ, ମୁଁ ହଉଛି ଚନ୍ଦ୍ର। ଆଦିତ୍ୟ ନାମା ବିଷ୍ଣୁ ଜ୍ୟୋତିଷଗ୍ରମୀର କୁମା ନକ୍ଷତ୍ରାଣ। ସଜ୍ଜନ, ଆଜି ଏ ସ୍ତ୍ରୀ କଥାରେ ରହିଲା। ଆପଣ ମାନେ କୁହନ୍ତୁ, କାଲି ଯାଇଥିଲି କୋଉଠୁ କୁଆଡେ ଯାଇଥିଲେ? କଣ୍ଟିଲ ନୀଳମାଧବ ପାଖରେ। ନୀଳମାଧବ ଦର୍ଶନକୁ ଯାଇଥିଲେ। ଏଇ କଥା ଆଜି ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ଆସି। ମୁଁ କଣ ଏମିତି ବୀର ରସର ଲୋକ ହେଇଛି, କହିଲା ଖାଲି କହିକି ମୁଁ ପାଟି ବିଟୁନି। ଆଉ କଣ କହ, ପୁଣି କହିଲେନି କାଲି କହିବା ପାଇଁ। ତେଣୁ ସଜ୍ଜନ, କଥା ଦିଏଇକି ରଖିବା। କାଲିକି ଆସନ୍ତୁ। ବର୍ତ୍ତମାନ ମଦ ଖୋଲା ହଉଛି ଗାଁ ଗାଁରେ, ମାନେ ପଞ୍ଚାୟତ ଅଫିସ, ସ୍କୁଲ, କଲେଜ, ଡାକ୍ତରଖାନା ସବୁଠି ଖାଲି ମଦର ବନ୍ୟା ତୁଳିଛି। କାଲିକି କହିବା ସେଇ ମଦ କଥା, ସ୍ତ୍ରୀ ମଦ। ତାପରେ ଭଗବତ ଗୀତା ଆଉ ଦିଆ ସେଇ ନାମଟିକୁ କରନ୍ତୁ ଶ୍ରୀମଦ୍
କଥାକୁ ଏଇଠି ବିଶ୍ରାମ ଦେବା ଏବଂ ଆସନ୍ତାକାଲି ପୁଣି ଆପଣମାନଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ ହେବ। ଶେଷରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର କରୁଛି। ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଦରେ ମାନସରେ